अन्नं वस्त्रं धनं धान्यं नान्ये वस्तुवदाचन श्रीमद्रराजं यो वेत्ति श्रीचक्रं यत्समज्जति अन्नं वस्त्रं धनं धान्यं नान्ये वस्तुवदाचन श्रीमद्रराजं यो काली लक्ष्मी सरस्वती राजराजेश्वरी बाला श्यामला ललिता दशा तस्मा संकेतये नित्यं कलिदोषं निवृत्तये रहस्यनाम सहस्रमिदं शस्त्रं दशस्वपि तस्मा संकेतये नित्यं कलिदोषं निवृत्तये सदा शिवलिङ्गं कुङ्कुमचन्दनलेपितलिङ्गं पङ्कजहार सुशोभितलिङ्गं सञ्चितपापविनाशतलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गं देवगणार्चितसेवितलिङ्गं भावैर्धन् संयुक्तं पीताम्बरशोभितम् अवातुलसीगन्धं कृष्णं वन्दे जगद्गुरुं गोपिकानां पुरद्वन्द्वं कुङ्कुमाङ्कितवक्षसं श्रीनिकेतं महेश्वासं कृष्णं वन्दे जगद्गुरुं श्रीवत्साङ्गं महोरस्वं वनमालाविरहितं चन्द्रचक्रधरं देवं कृष्णं वन्दे जगद्गुरुं स्मरणेन विनश्यति स्मरणेन विनश्यति